साहेब से आवाज खागे। हमार मार जिलकरीर तो जो मार कॉमेडी कलाकार छ, तार नामेरो गणेश, वोरो तो आवाज प्याकच वेगो। वा। कारण म आजी आपण परबाती सुद्धा कार्यक्रम करेवाळा छा, ई 13वीरो कार्यक्रम छ, सुंदरमय कार्यक्रम चालू छ। वेळेर अभावी जवळपास 12:30, 1 वाजता आवगो। हा, हा। 1 वाजगो नी काका, 1 वाजगो। सुंदर असो कार्यक्रम हमार अमोल महाराज सेर मनोरंजन करतानी लेरो छ। वा। अन कार्यक्रमेर माई ईच कार्यक्रम खरो छ। जरूर। पब्लिकेन बी खुश रखाणू लागच, विषय बी वताणू लागच। आपले आपणेन बडे आचे तराती श्रावणेर लडी वतायो। जरूर, जरूर। कसे प्रकारेर श्रावणेर याडेर चरित्र प्रिया सुंदरमय असो एक लडी बोलो। जरूर। भगवान सेवा भाया, जेता भाया, योगी तपेश्वरी रामराव महाराज, याडी जगदंबा ओन हनु अशी आची बुद्धी द, आचे विचार द। हा। असे तरुण आज म अभिमानेती कोनी केरो सर, मन आज 25 ते 30 वर्ष वेगे म कार्यक्रम कररो जेन। हाव नी। अब 4-5 साल करेवाळो छु, पण अमोले सरीक जे छिच्याबर आप नवीन नवीन तयार वेरे छ। वोर बात कत जावळ तू। आज काळेर गरज छ वंदुर, अरे आपण बुडे वेवाळा छा, बेसेवाळा छा, ई शरीर संपत्ती साथ देनी। देनी, देनी। हाव। हा, हा। कारण म एक छोटोसो भजन बोलू छु, ये भाई भेने सारू। हाव। आज बाप चलो गो। जरूर। बाप चल गो। चलो गो। हा, हा। पण हा, याडी रेगीच। याडी रेगीच। जरूर भ्या। हाव। हा, हा। दुसरे नंबरे पर या तीन भेन छ। हाव नी। आणि एकुलतो एक भाई छ। भाई छ। अब वो भेनेन लायवाळो कुण? हा, हा, वो भाई। चार भेन छ। हा, चार भेन छ। चार भेन छ। हा। आणि एकच भाई छ। जरूर, जरूर। पछ वो राम भाईन हमेन से पंच कमिटी वडेती एकच बात केर छ। हा। ये दकणी भेनेती टाळो मत खायेस। जरूर, जरूर। येंदून लेयन जायेस अन वंदून बिचारीन पामणी लायेस। हा, साडी चोळी करेस। हव। हा, हा। एक रक्षाबंधनेर माध्यमे माई एक छोटोसो भजन लेवाळो छु। हाव भ्या। गाडी कोनी मळी, पगेती आई छु। 5 रपियारी राखी बांधेन लाई छु रे वीरा। 10 रपियारी बांधेन आई छु। गाडी कोनी मळी रे। वा भाई वा। ए विरणिया, गाडी कोनी मळी, पगेती आई छु। रपियारी राखी बांधेन लाई छु रे वीरा। हा। 5 रपियारी राखी बांधेन लाई छु। हा, गाडी कोनी मळी, पगेती आई छु। 5 रपियारी राखी बांधेन लाई छु। 5 रपियारी राखी बांधेन लाई छु। ओ राम भियान केर छ, हा। ये दकणी भेनेती खायेस मत टाळो। फुटे मत देस वोना बापेरो अंगड़ो। भाई बोला। तारो गळो पकडन म घणी रोई छु। 5 रपियारी राखी बांधेन लाई छु। हे, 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 हे। यारी राखी बांधेन लाई छु। इसे समझो ना रेशम की तार भैया। आवे। इसे समझो ना रेशम की तार भैया। हाँ, हाँ। अरे राखी का मतलब है प्यार भैया। प्यार भैया। हा, हा। भेनेरो जिव्हाळा। प्रेम। भेनेरो प्रेम। वेगळोच छ महाराज। वेगळोच छ। हा, हा, हा। अरे, हा। वो भाईन आत गाडी ले द आत। हा, आत, आत। आत मोटरसायकल ले the, ड्रुम, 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 ड्रुम। हा, हा। वोन आत गाडी ले द, वो भेन वर सासरेम केव करिये, मारो भाई तो गाडी लिदो छ। या मारो राम तो गाडी लिदो। हा, हा। पण राम कनाई भेनेन गाडी बसारो कोनी। कोनी। ई भिया बसारतो वे, हनु कोनी कूं म। ये राम भियार कोनी, दुसरे भाई। हा, वो भाईन आत ट्रॅक्टर ले द। हाव नी। ट्रॅक्टर ले द। टुर, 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 टुर। ट्रम, टुर। पण वो ट्रॅक्टर भेनेर वावरेर माई 5 एकर पंजी कनाई कनाई किदो कोनी, कनाई किदो कोनी। कारण, हा। उ भेन रोरी छ रे। हाव। गाडी कोनी मळी, पगेती आई छु। रपियारी राखी बांधेन लाई छु। हा, हा। रपियारी राखी बांधेन लाई छु। ए भेन पोलगा मांगेनी, तार मांगेनी साडी। तारे काळे भुरे कपडान। हा। म सडपण, सडपण धोईचू, सडपण धोईचू। मारो भाई धोळो सप दकाई छ। हा, बगळा दकाई छ। कोनी काई? मारवाडी दकाई छ। मारो भाई, हा, हा। ई मारवाडी दकाई छ। हाव नी। अनि भाई, हा, हा। ओ भेनेती टाळो कोनी खाई चाय। मत खाई चाय रे। वा, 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 वा। ई दकणी भेन, हा, काई आज एकुलतो एक भाई छ। हा, हा। अन वरे कन चार भेन छ, नसीबवान छ। खूप मोठं अरे, नसीब। हमनेन भेन छेनी, नकली दोरा बांधन हिंडरेचा। हिंडरेचा रे, हिंडरे। रक्षाबंधनेन कोई बांधेन आयनी। हा, हा, हा। एकांदी भेन काकी, काकार बेटी भेन एकांदी देमेलच। हाव। तो हम खुशीती घरे ताणी साडी ले जान जावचा, हम फुटे नसीबेर छा, हमनेन भेन छे। छेनी रे, छेनी। कारण, हा, ये भेनेरो जिव्हाळा। हाव नी, प्रेम। भेनेरो प्रेम। कनाई मळेनी, कनाई, अरे, मळेनी। मांगे तो मळेनी रे, मांगे तो मळेनी। जरूर भिया। बट बटान भेन पगडी घालो। आहा। बोल, बोल। मत छुटे देस वीरा चारो आंगळ। बट बटान भेन पगडी घालो। वा भाई बोला। ए मत छुटे देस वीरा चारो आंगळ। आहा। हा, हा। वा भाई। मन वळायो रे जना माखणी रोई तू। बिहारी राखी बांधेन लाई तू। ए बांधेन बिहारी राखी बांधेन लाई तू। ए हे हे, मन गाडी कोनी मळी। जागेती आई तू, बाजार बिहारी राखी बांधेन लाई तू। वा, वा। बाजार बिहारी राखी बांधेन लाई तू। हाव, कारण वो भेने पर प्रेम करो, हाव। दया करो। मया लगाव। हाव। जरूर, जरूर। भेनेन हा। कनाई मत लाव। हाव ने। पण वर्षेर माई फक्त तीन वळा। तीनच वळा लाव। कतरा वळा? तीन वळा। हाव। हा, हा। कना कना? कना कना? हा, रसाळी। हाव। दवाळी। हा। आणि रक्षाबंधन। कोनी काई? हाव नी। 12 मिनार माई तीन आव सण। भाई बोल। वा, वा। अरे बाई तीन आव सण। आहा। सेती मोठो रक्षाबंधन। वा भाई बोला। गोरे नंगी वीरा तारी वाट जोई तू। बिहारी राखी बांधेन लाई तू। आहा। बिहारी राखी बांधेन लाई तू। रक्षाबंधन, दवाळी हा। आणि रसाळी। जरूर, जरूर। ये तीन वाते पर। हा। आज वो राम भियान म विनंती करतानी जायवाळो छु। हाव रे भिया। अरे, हा। ये दकणी भेनेती आज ओंदुरे कंती बाप चलो गो। जरूर, जरूर। सवार काई दनेन याडी चली जायवाळ छ। हा, हा। शेवटी हा, वनवासी वे जाय। वनवासी वे गई वो चारी भेन। जरूर, जरूर। आज ओंदोर शोक, दख। हाव नी। कुण विचारेवाळो छ? हा, तू एकलो भाई छी। कोनी काई? हा, हा। आज एकुलतो एक भाई छी। जरूर। भाई हो तो ऐसा। हा, राम का भाई लक्ष्मण जैसा। लक्ष्मण था जैसा। हा, हा। भाई तो जगेर माई बगम छ। हा, खूप छ। भाई तो घाटो छेचा। हाव नी, पण भाई ऊ लाग छ र। हाव नी। कारण ये भाई भेनेर भजने पर आये पारितोषिक। राम जेतीराम राठोड स्वर्गवासी बापुरो चिरंजीव छ। ओरे सामुती भाई भेनेरे भजने पर 101 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। हाव। सुभाष भिया लक्ष्मण राठोड, नानक्या बेटा छ बापुरो, ओर सामुती सुद्धा, दोई भाई सामुती 101 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। धन्यवाद दूचु। भगवान सेवालाल महाराजेरो, भगवान याडी जगदंबारो तमने आशीर्वाद। हाव। आणि कार्यक्रमेन सुरुवात छ। सुरुवात। हाव या। भाई रो भाई। हाव नी। भाई रो भजा। हा, भाईर कामी आवच। भाईर कामी आवच रे। जरूर, जरूर। पण भाई वेगे कसे? हा, कसे व्या? भाई कसे चाव? वेरेच कसे? हा। अरे, ये कलियुगेर भाई कोनी रिदे। हा, हा, हा। कलियुगेर भाई कोनी रिदे। जरूर। अरे, कसाई वेगे रे, कसाई वेगे। कसाई वेगे महाराज। हाव। हा, हा। नानक्या भाई जर खेतीबाडी लेरो बी हाव नी। तो हा। तो बाप रे। मोटो भाई। हा, हा। मोटो भाई जळरो छ, ले कोनी देरो र। जरूर, जरूर। कारण हा। आये पारितोषिक वाच रे। हा, चालू विषय पर मोहन किशन राठोड, राहणार तिकाडी। मोटो भाई येनूर सामुती 21 रुपया। ई कायची? हल्ली मुकाम। हल्ली मुकाम। आसोली। आसोली। येनूर सामुती 20 रुपया। काशीबाई। मोहन। मोहन राठोड येनूर सामुती 20 रुपया। मोठ वहिनी। अरे खिचडी खाऊ। खपाटन चावळ खामेलोच काय तू? बेन वाचीवाळो छोरा कतरा गोरो दीपछे। हमनी तो पिळो सरत। हम भजन बोलेवाळा कतरा काळे छा लोक, काळे लोकून ज्यादा टोचच भिया। अरे काळे जाचे रोचो। भलामा पुरगो। भलामा पूर्ण काळो भूर रच, पण माई गोडंबी रच। बाबू बकमच गोडंबी भरी तमाम। अरे गोडंबी आओ। गोरे दीप दकारे पण अक्कल कमी छे नी। खिचडी खाखान पागल वेगोई। अंगणवाडी केंद्र। कारण म नेहमी भजने मामोल महाराजेनंगी केवू करूच मन के लंगडो रेणो, काळो रेणो, भारकाळो रेणो, वीरकाळो रेणो, गुणवान रेणो। हा, ऊंचो रेणो, ठेंगणो रेणो, नानक्या रेणो, मोटो रेणो, पण गुणवान रेणो। एक नानकीस दृष्टांत कूचू। क भिया। तम कियो अमोल महाराज हसाडू करस, माणिक महाराज हसाडे नी बा, हसाडे की साडे काही रे। हसाड, हसाड, हसाड। काही वात मुद्दा पावच जन बोलच मन क्या। जरूर भिया। गोरो दीप छोरा बामणेरो लडका वाया कर लीदो। हा, हा। छोरी पळे मोळापू पामणी चली गी। हा, 15 दन होटो कोनी। छोरी 15 दन आई कोनी जन एन बाप के लागो, अरे जोनी रे जोनी। हाव नी। अरे छोरीन लानी 15 दन वेगे नी। हा। पछ येन जरा दिय दोपेर कसेन जाय रे, जल्दी चलो जाय रे नी। 7-8 वाजता जाय रे नी। ई काई किदो, गामेम ये गली माईन, वो गली माईन, फरो, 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 12 वाजता गो। हा, पपलू, टपलू, ये वो। लवलेरी काई किदी, सोपतण लेन बेटी वेरी। हाव। सोपतण लेन बेटी वेरी, सोपतण केरी या, काई मिस्टर मळो छे क ला तोन। मिस्टर म्हणजे तार घरे वाळो। हा, हा, मालक। जन लवलेरी बडाई माररी। हाव। या दकायनच कोनी कलागो। हा, खाये। मारो मिस्टर खाये मा, पिये ना, बोले ना, चाले ना, सारीच वातेन हुशियार छ कला। आचोच, आचोच। नेमकाच बडाई माररीन वेतडू पुचगो। ई वागडा पुचगो होता। अन वो सोपतण उठन धाटी। हा। जना पछी केरी जाओ मत, जाओ मत, जाओ मत कला, बेसो, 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 मारो मालक घणो आचोच कला, हा। काई के नी कला। हाव। पछी या ई 12 वाजता आयस कला, काई रांदू याडी, काई रांदू याडी, काई रांदू याडी, शेवेर डबो दकागो। हाव नी। शेव एक उकळीम सिज जाव। सिज जावच। शेवेर डबो काढी, शेव सिजाळ नाकी। हा। येन स्टँडर खायेन दिनी। स्टँडर म्हणजे कसं? स्टँडर म्हणजे एक कचोळी। एक प्लेट। हा, ओमाई घी। एक चमचा भरो घी। हा। येन बेसेन पिडिया। आणि दी चमचा खायेन। आणि येन दी चमचा दिनी खायेन, शेव लांबी लच पड जाय क लागो, येन दी दुसरो चमचा। पण येरेम भेजो कमी र नी। दर्शक भेजो कमी र काकी। ई काई किदो? चमचा हेट मेल दिनो। सगर बगर किदो न चमचा हेट मेल दिनो, असे गोळा खा। गोळार गोळा खाव माटी। जन लवलेरी कया, म येर नेमकाच बडाई मारी चू कलागो, खाये ना, पिये मा, बोले ना, चाले ना, ही काई नाक कटारो कला मार। हा, हा। जन सोबतण कु केरी, हा, हा। या तार वेतडून कला बकम भूक लागी, काय को हम मदत कराचा, पुरी तरी तळ नाका। पुरी तळ नाकला। पछ वो सोबतण एक काई किदी, बाद बाद आटो वसळ नाकी, एक पुरी बणा नाकी, एक तळ नाकी। हा, हा। येन तात तात एक पुरी दे मेले। जरूर। पछ अब एक पुरी कतरा टकडा करन खाणो? चार टकडा। चार कोनी करणो काई? हा, चार छोड दी तो करणो। ये काई कररो खपाट्या? हा, हा, एक पुरी। एक पुरी। ओ मात्री शेव भर। मात्री शेव भरन एक गोळार गोळा खाव जसो बळद खारो या। जन वो लवलेरी। हा। वो किचन रूमे माईती नजरेप नजर पड। हाव नी। ई काई मार नाक कटारो कलागो। हाव नी। वो लवलेरी वन इशारो किदी। हा, हा। ए बेर। ओ। ए बेर। हा, हा। एक पुरीर दी टकडा करन खो कलागो। हा, जन ई मातो लगायो। जन ई मातो लगायो। मन केरीच कलागो, एक पुरी कोनी, एकेप एक दी पुरी मेल। नो मैं आत्री शेव भरन चालेत कला गोळार गोळा। पछ हाव। शेवटी काई केला बाई? हा। या येन दी टकडा करन खो करन केरीच कला, दी दी खपकारोच कलागो। वा, वा, वा। नसीब फुटे गो। हनु मातो कुठ? आणि ई जकोण बारती वन देखो किचन रूम। आजी येरो भेजो चालो। ई मातो लगायो, मन केरीच कलागो, एकेप एक दी पुरी मेल। हा। मैं यात्री शेव भर। हा। हनु मातेन चोपडन खो करन केरीच कलागो। कारण असो हमार बाप दादार गीदे माई, मारी याडी गीदे माई की। हव्या। काळी न कराळी मन गुजेरी, गुजेरी। पछ हम अमोल महाराज काळोच, मई काळोच, पण हम नकराळे छा। तमार बाई कशक मळी तमेन? हमारी बाई। गोरी दीपच का? ए। भला मार परस वय बी। हट। तार बाई तो 3च फूट जवे मारा। हा। काळा भूर। हा। डंबक डुंबक जतेर वत। युट्यूब चालरोच सवार तार घर आहे सांभळी येतो। हाव नी। लांबोलच माराची पण 3 फुटेर बाईला मेलो नाम सदरे कोण देरी। हा। मन क तू भजनच करीची। हाव नी। म काई फुकट भजन कररो छु म? 4-5 हजार कमारो छ नी। 7000, 8000 फी लूचू। हाव नी। हा? जिलकरीन 500 500 न एकलो 4-5 हजार धाबच नी। म कला मन भजन छुटेनी। हा, हा। अन का भजन छुटेनी कला? लोई मुंडो लागरो छ नी। उदे। लोई मुंडो लागरो छ। कुकरन? येन 1500। हा। येन 500। हा। मन 700। हा। थाळीवाळो खपोट्या फुकटच। ई चावळ खाई फुकटच एक। एकलो 4000 ले जाव। अब तोन भजन छुटेनी, मको मन भजन छुटेनी। हावा। भजनेरो काम तार सामुन, खेती बाड़ी कलागो मार सामु। सामु। वात के पर चली गी? हित पर। हित परन मोत वर। मोत वर। आपले अमोल महाराज कोनी पळाटी? हा, पळाटी। आदे सडगे न उचेर झडगे। हा, हा। वोस वात मार घरेम भरागी। वा भ्या। तोन भजन छुटेनी। हा, हा। आज ती भजन तार सामुन, खेती बाड़ी कलागो मार मार सामु। 5 एकर जमीनच 20 एक हजार रुपया देना कोन आंध्रा सामु भजने। चलो गो। चलो। वा। बाई मातेती पेरणी कीधी। हा, 4च फूट बाई छ पण। गोर दीप छ। हा, हा। गोर दीप छ। आवडी कच। पण जरा हाईटेन कमी छ। बायलर कुकडीन ओम काहीच फरक नाही। जागेर जत चका की आणून। हा, गाडर बाई चू चा। अरे। पछ। हाव। म आंध्रा सामू भजनेन चलो गो। हाव रे भ्या। येन 20,000 देना को। जरूर। ई गी हिंगोलीन। हाव नी। हिंगोलीन गी पराठी लाई, पराठी। हा, चार पाकिट पराठी लाई। सरकीर चार पाकिट वटा लाई, सरकी चाट मार दे करन एक मुंगेर मुंगेर बॅग लाई। मातेती पेरणी कीधी। हा, हा। नागरन वकरन करना की। काडी कचरो। काडी कचरो विणना की। आसाडेर पडो आसाडेरो पाणी, हा। सरकी टोचना की, मुंगेर तास पेरना नाकी। याडी पंचमी कनेसी आवगी। हा, हा। और पराठी जमगी न मुंगई जमगी। बाई। बाई। हनु जळ कुकडी। जळ कुकडी नंगी चाल। छेटी होय जुगा, ए पंची, छेटी होय धर्मी। हानु रेटाळी रेटाळी हिंड बाई। आयो म भजनेती। हाव। आत्रा दुरेती बर काई ये बेरो। ओ, महाराज, मार मन मालम हेरो कतराक दनेर हांगोळी छेनी। ये बेरो। हा। मको वेगो काई? घर जाया जन जाया पहिले खेतारी। आव खेतारीम गेतो गे। हा, हा। माटी मन किया। आंग, आंग। बाई। लार, लार। मार वोल्टोमीटर फरगो। हा, बाई आंग, आंग। बाई आंग, आंग, मन लार, लार। अन बाई? बाई, जळ कुकडी नंगी चाल। हा, हा। धुरी आप जान पग मेले। हा। धुरी आप जान पग मेले। वर मुंग। वर मुंग। वर मुंग। याडी ये, वर मुंग। हनु वोटास पडी वेरी। दिल्याची। दिल्याची नागिन निकाली नागो बाटू लाया लागला। हळस खाऊ, हळस खाऊ करी। हा, हा। केरी तरी खोली। बाडेती कळणू लागच रे माणिक चंदा कलागो। हाव नी। देख, देख, देख। देख, देख, देख तो। सेवा भायान देतू आवच। अन होटो लेतू आवच। हट। काई लेतू आयनी देतू आयनी कला आधी निधी फळी सुकागी। सवारती तोळणो सुरू। देखनच घर। भगवान सांभाळ लिदो। हा, हा। वर मुंग देखनच घर आय। देखनच घर आय काकी। 15 दनेर पडी झडी। ए, 1.5 मिनार झडी पडी। हा। जन महाराजेर कांठाळी उघडी। मारो मीटर फरो, मन बेरो किती नी। ई मीटर। जन पचवन केला बेरी। चालनी तार मुंग देखेन जावा। हा, हा। वन घरच 15-20 एक टाट्या काटली। आवडा मुंडो चढगो। बघून आवडा। वर मुंग देखेन गे। गे। याडी, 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 मुंग। मुंग। याडी ये, मुंग। वर मुंग। नात्या, पोत, गण, गोत, लेन सुती वे। मार भरोशे सकाळी मत करच रे नणदोई कला। जाय दकला मार पराठी। हाव। जाय दकला मार मुंग। हाव नी। जाय दकला मार मुंग। हाव नी। याडी ये मार पराठी। ये। ये। एक एक दांडा 16-16 बुंडा। झुंडार, झुंडार, झुंडार। पराठी। एक एक दांडा 16-16 बुंडा झुंडार, झुंडार कला। मको देख, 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 मुंगेर टाइमेन तू हानुच किदी ती। हा, हा, हा। ए, जाय दकला। काई देखेर छेनी कलागो, आज सीता देवी कर जाऊ सवारती। रुवेणो सुरू। वावर देखन घरा। आणि एक मिनार पडी नी तावडी। उमाई लाल्यान बोंडाळी। पळाटी देखेन गे काकी महाराजन हम एसटी। पळाटी हमने दोई जणान देख लिदी। अन मेरिया मांगे। मेरिया मांगे सुरुवात किदी। हा, वर्षे वर्षे दनेरी कोड दवाळी। माणिक महाराज तोन मेरिया। उसना वदारी काढताणी। दोई जणा झडीम दिने ईरिया। अब हारो पालो देखताणी। लांबे सोगे घेरिया। हनु रचू। हनु वेरोच हमारो। हित पर। हित पर। अन मोत वर। हमारी मोत वर। करण केरो। करण मारो एक जुनो भजन छ। हाव। जते तारी ये सासो स्वास छ। जते तारी जीवनेरी आस छ। बाकी वा, वा। वोते ताणी ये जीवनेरी आस छ। बाकी से बकवास छ, बाकी से बकवास छ। मार काका राठोड, म ई राठोड छू। हाव। वो श्वासोश्वास चालरो तो वोते लगस मारो राम। मारो बेटा। मारो घर। हा, मार दार। मार शेती। मार बळद। मार बळद। मार जोडी। मार जोडी। मार नात्या। मार बोडी। हा, मार मार बेटी। मार जमाई, मारो, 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 मारो केन एकदम से पसारो छोडन चलगो। देख मत सपनो वेळानी पूरो। वा, वा, वा। काई केरो सपनो रे गोया दूरो। काई केरो सपनो रे गोया दूरो। काई केरो सपनो रे गोया दूरो। तना डूबे अंधेरी रात छ। काय बोला? ए, हे, ए, हे, ए, हे, ए, तना डूबे अंधेरी रात छ। हा, हा। अरे देख मत सपनो वेनी पूरो। वा। ए मामा। हवा। अरे काई केरो सपनो ए गोया दूरो। दन डूबो अंधेरी रात छ। दन डूबो अंधेरी रात छ। बाकी से बकवास छ, बाकी से बकवास छ। अरे सपनेरे खेळे माई कुण विदो मोठो। ए, ए, अरे धासरोची आंग फरन देख हो। ए, धासरोची आंग फरन देख हो। धासरोची आंग फरन देख हो। अरे गळे माई येनेरी फास छ। भाई रे। आहा। एक जण गळेर माई फास छ। अरे सपनेर खेळे माई कुण विदो मोठो। आहा। ए मामा, हा। अरे तू धासरोची आंग फरन देख होटो। एक दन यमराजार गळेर माई फास छ। जरूर, जरूर। काई छ? हा, हा। अरे, हो। मारो, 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 काई छ तमारो? काई छेनी महाराज। कोई छेनी तमारो। हा, हा, कुण छ तारो? अरे, हा। ये सोयरे धायरे संपत्तीचे लोक। हा वा। आणि निदानीचा एकच पांडुरंगा। पांडुरंगा। हा, हा, हा। आना भी अकेला, जाना भी अकेला। जाना भी अकेला। और ये दो दिन का मेला। दी दनेरी हाटडी छे। हा, दी दनेर जत्रा छे। काई वेवाळो विनोद भिया। हा, काई भिया। अरे सुंदर महाराज बलायो आजू। हाव नी। विनोद भिया। सुंदर महाराज बलायो। अन वरस शब्द महाराज लोक आवच बे ना। हा। विनोद भियारो फोन आवगो। धाटे। की महाराज धाटे। ठेरायच नी। हा। म्हणून मालम संशय बरोबरी वच करन हाट बाजार। खरंच येन कसं प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। प्रेम घ्यावा। हाची जगाचा। हाची जगाचा विसावा, पण शरीरेरो काई वेवाळो छे। हा, काई ब्या। हाडका बळी ये तारी लकडारी बोडी। हा, हा। हे, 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 झोरा। हा, लटा बळी ये तार घासेरी पुडी। लटा बळी ये तारी घासेरी पुडी। लटा बळी ये तारी घासेरी पुडी। अन शेवटे परनास नास छ। आखरी परनास नास छ। श्वासोश्वास छ। आहा। ए बाबा। ए छोरा। जते ताणी ये श्वासोश्वास छ। हा। ओते ताणी जीवनेरी आस छ। हाडका बळी ये तारी लकडारी मोळी। आहा, लटा बळी ये तार घासेरी पुळी। ये लटा घासेर पुळी नंगी बळ जायवाळा। वा, वा। ई हाडका। हा, हा। अरे, ये लकडा नंगी बळ जायवाळे छे। जरूर, जरूर। शेवटे पर या नास, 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 नास। कारण संत महात्मा के, हाव। नाशिवंत देह जाणार सकळ, हाव। अन आयुष्य काळ खातो। सावधान। सावधान रे भिया, सावधान। सावधान रे मनक्या। कर विनोद महाराज हमारो खिसेम हात घालरो छ न आजी नोट माई लोटरो छ। बार काढरो छ न माई लोटरो छ। तकलीफ मत द, एवढी लिया। हा। अतरा वेळा मत कर। कोनी काई? हा भिया। कारण, हो। ई जीवन एक क्षणभंगुर छ। हा, पाणी जीवन एक पाणीर बुडबुडा। एक पाणीरो बुडबुडा छ। कना ई मनक्या कना फुट जाय। भरोसो छे रे, भरोसो छे रे। वा, वा, वा। कारण, हाव। ई कपडा जो छ नी कपडा। येन डाग मत लागे दो। येन डाग मत लागे दो। हा, धोळो सब लेजो। ई लायचा धोळो सब। हा, लेजो। येन धोळो। लेजाणो लागे छे धोळो सब। हा, हा। जेना हमारा अमोल महाराज भारी सुंदर को। जरूर। जे मनक्यार तांडेर माई इज्जत छे। हा, हा। जे मनक्यार तालुकार माई इज्जत छे। हाव नी। जे मनक्यार परिसरेम किंमत छे। ऊज महाराज खरो छे। हा, ऊज महाराज एक नंबर। वाह। लाख लाख रुपयार पॉइंट मळरे छ आज तमार तांडेरे माई। हा, बढ़िया। असो कार्यक्रम सुंदर माई। हा। म तो कूचू लार विदोय कोनी, हे बी वाळो वाळोय छेनी। छे रे। हा, हा, हा। कारण, हाव। येन धोळो सब रकाडो। हाव नी। काळो वरो कपडा धोलेरो तून। जीवना बळो धोलेरो। काळो वरो कपडा धोलेरो। भाई जीवना बळो धोलेरो। ए बाबा, ये काळो वरो कपडा धोलेरो, जीवना बळो धोलेरो। काळो वरो कपडा धोलेरो, जीवना बळो धोलेरो। काळो वरो कपडा धोलेरो तून। जीवन मळो अनमोलेरो। हरी अनमोलेरो जीवन मळो छ। जरूर। एक एक येवनी कोटीचा फेरा। कोटीचा फेरा। औचित्य लागे वारा। औचित्य लागे वारा। मानवाचा। मानवाचा। हा, हा। कारण हा। चार दनेरे जिंदगी माई आछो भाग। मत लगा भिया ये कपडान डाग। चार दनेरी जिंदगी माई आछो भाग। मत लगा भिया ये कपडान डाग। भाई बोल। सत्संगेरे। वा। सत्संगेरे। वा भाई। सत्संगेरे पाणी मळो। अरे काळो वेरो कपडा धोलेरो। अरे जीवना बळो। चार दनेरी जिंदगी माई आछो वाग। ए भिया। मत लगा भिया तारे कपडान डाग। सत्संगेरे पाणी म पोलेरो। पोलेरो। संताची या संगती। मनोमार्ग मनोमार्ग गती। हा, हा। अरे आकळावा श्रीपती। येणे पंथे। येणे पंथे। आबेला नाही नाचरे महाराज दर्शक। हा। असो। खासच नाचो रे। कारण हाव। एक एक यवनी कोटीरो फेरा। भारी नटखट लागो मनक्यारो सारा। एक एक पायरी ती चढे रो। कपडा धोरे रो। हमनेन सूचना आवगी भा, हमार वेळ वेगी। हमारो ई अब डायरी लेन फररो जकोण छोरा केला, महाराज तमारो टाइम वेगो। हाव। अब मारो टाइम भी वेगो। वेळई अब वेगी। वेळई वेगी, मार भजन भी वेगे। हा। अन आतज म कार्यक्रम मारो, हाव, पूर्ण विराम करू छु। अब एक फेरी जर बेसियो तो अमोल महाराज येन बोलाव, नतर परबातीरो कार्यक्रम आपण आजी फेर पुनश्च परबाती कार्यक्रम व्हेवाळो छ। हाव। आणू लाग रे।